नो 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 अरे ए मर्द दहिया टूटा था पिया बा पी पी अरे उठा हो सुतले रहबू उठा अरे ना उठ बसन कटिया करे चले के बाद जुड़े चलबू तो तनी काट फेट ले जा निकल जे सूरज भगवान तो कटिया होई उठा तोहर एगो अधिक पेट भइल बा कि कटिया कटिया उजइल बड़ो तनी आइल बड़ो कितना दिन पर मन करत तनी सूते के त रखी सी बड़ो हमें खाली कटिया करी बाप रे बाप 5 लाख रुपया दे के आइल बनी हम कटिया करब दू भाई बनी उ बैठ के का करे खाली घूरी है अरे ते भाई भाई में लड़ाई बे खाली भाई चले के सुर ना 4 गो मेरा रुबिया कोइले बड़े है चारों जनी का करिए बैठ के हुरी है बाप रे बाप चूल्ही में चौका बर्तन करते सोना जैसन हाथ ये मास्टर साहब जर के कोयला हो गई ते पंचायत करबे लगल मास्टर साहब को बुलावे भाई भाई में तो लड़ाई बे अरे तोरा रुक अरे भाई ना मन बेकार मार दे अरे करा अच्छा सुन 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 है ना हम बताओ तनी 4 गो हमारा भौजाई के फेर में मत रहो हमार भाई जीवा हलचल जीवा के फेर में मत रहो अरे हमार भाई है हमार भाई है उतनी दिक्कत में बाने का भइल दिक्कत में यह बाने क्यों कैसे कटिया ना हो सकेला अभी परसों में के बौसिर का ऑपरेशन करल खूनी खूनी अते बड़े तुम्हारी दियादी पट्टीदारी पर लगल बड़े आई भौजन के कहत रहे 4 गोड़ी परेशानी में बड़ी सब इहो बच्चेदानी का ऑपरेशन करल आई जब का करे तो लड़ाई झगड़ा पे उतर गेल पट्टीदारी लड़ल लगल केना गल बड़ो आवो आवो तारा कुछ नहीं करे ना तू खेत में चली हो खाली डणारी